श्री अनन्तपद्मनादाष्टकम् अनन्तादित्यसङ्कासम् अनन्तमहिमान्वितम् अनन्तपद्मनाभत्वम् अनन्तशान्तिदं श्रये अनन्तयुक्तिसम्पन्नम् अनन्ततत्त्वबोधकम् अनन्तपद्मनाभत्वम् अनन्तपुण्यदं श्रये अनन्तानन्तविस्तारम् अनन्तकरुणापरम् अनन्तपद्मनाभत्वम् अनन्तबुद्धिदं श्रये अनन्तशक्तिसम्पन्नम् अनन्तकीर्तिवर्धनम् अनन्तपद्मनाभत्वम् अनन्तमैश्वर्यं श्रिये अनन्ताजैत्रमग्राह्यम् अनन्तज्ञानवर्धनम् अनन्तपद्मनाभं त्वम् अनन्तभक्तिदां श्रये अनन्तानन्तचैतन्यम् अनन्तरूपमव्ययम् अनन्तपद्मनाभं त्वम् अनन्तमुक्तिदं श्रये अनन्तानन्तसायुज्यं देहि मे अनन्तसंश्रयाम् अनन्तपद्मनाभं त्वं त्राहि अनन्तदयानिधे अनन्तनयनं भक्त्वा पय अनन्तवत्सल अनन्तपद्मनाभं त्वं पाहि अनन्तकृपाकर अनन्तपद्मनाभं त्वं पाहि अनन्तकृपाकर पाहि अनन्तकृपाकर पाहि अनन्तकृपाकर अनन्तपद्मनाभ मंगलास्तोत्रम् श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीशेषसायिने अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् स्वानूरपुरे भाग्यभव्यरूपाय विष्णवे अनन्तसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हेमकूट विमानान्तः विराजमानाय हारिणे हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् श्रीवैकुण्ठविरक्ताय शङ्खतीर्थाम्बुदे तटे रमाय रममाणाय पद्मनाभाय मङ्गलम् अशेषचिदचिद्वस्तुशेषिने शेषसायिने अशेषदायिने अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूराय सेवापतिमुखा तस्मै पद्मनाभाय मङ्गलम् चतुर्मुखैश्वर्यमुखै पुत्रपौत्रादिशालिने समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गलम् दिवाकराय तीशान योगिहृत्पद्मभानवे परस्मै ब्रह्मणे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् पराङ्कुशपद्मभोक्तिप्रदिताय परमात्मने पूर्णाय महते अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् वञ्चिभूपशिरोरत्न रश्मिनीराजिताङ्घ्रिये वाञ्छिताखिलधायास्तु पद्मनाभाय मङ्गलम् सर्वावयवसौन्दर्य सौवर्णसुषुमाञ्जुषे सदा सम्मोहनायास्तु पद्मनाभाय मङ्गलम् योगीश्वराय कृष्णाय नरसिंहाय योगिने योगमुद्राभिरामाय पद्मनाभाय मङ्गलम् अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे अनन्तपद्मनाभाय नित्यश्री नित्यमङ्गलम् अनन्तपद्मनाभाय नित्यश्री नित्यमङ्गलम् इति श्री अनन्तपद्मनाभमङ्गलस्तोत्रम्।